फातोड्ड्या 12वी अवर लेडी ऑफ फातिमा सॉकर कप फुटबॉल सर्त घडोवन हाडली। दिगरपाली खेळामळार सर्त जाली। डॉन बॉस्को आणि दिगरपाली स्पोर्ट्स क्लब पंगडा मदी फायनल रंगली। दिगरपाली स्पोर्ट्स क्लब पंगड जैतिवंत जालो। दिगरपाली स्पोर्ट्स क्लब पंगडान डॉन बॉस्को पंगडा आड 5-4 वाया टाय ब्रेकरान सर्त जिखली। 18 पंगडांनी सर्तींत वांटो घेतिल्लो। पुराय वेळ दोनय पंगडांनी 1-1 स्कोर केलो आणि उपरांत टाय ब्रेकर थारायलो। दिगरपाली स्पोर्ट्स क्लब पंगडाचो मिल्टन कुलासो आणि डॉन बॉस्को पंगडाचो मायकल डायसान गोल केलो। सर्तीक मुखेल सोयरे म्हूण दक्षिण गोय काँग्रेस अध्यक्ष सावियो डिसिल्वा, दवर्लीम पंचायत सरपंच हरक्युलिन नेसियो, चर्च फादर आणि हेर मानेस्त हाजीर आशिल्ले। Happy feast to all of you. May God bless you all with love, peace and prosperity. तसेच लोक परिवहन मंडळाचं प्रेसिडेंट बाळासाहेब आणि तसं मेंबर्स तुम्ही ऑपॉर्च्युनिटी दिली म्हाका हांगा तुमचे जे ग्रँड फायनल ग्रँड फायनल चे एक चीफ गेस्ट was I would like to thank you members of the Dicarpali Sports Club for giving me this opportunity, and also I would also thank the villages over here. तसेच जे आमचे Dicarpali Sports Club 12वा फायनल जे होतात जायते त्रास घेऊन करतात इतले ते तसेच वावर तुमचा सगळ्यांच बरो वावर केला तसेच मुखारी तुम्ही वचो आणि मदत केली तसेच आदार माझा सवाल तुमच्या बरोबर असलो केन्नाय सिरियस जाला आणि गोवा 365 खातीर रमेश नायक रावत, नितीक्षा गांवकार आणि मनीषा जाधव।